कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो।
विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। विहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरण
विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा
कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावण
कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो।
अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं
जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं
विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो
अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावदे शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणावधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा
क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो
श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व। जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व। जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व। जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व। जया जया करुणाबधे श्री महादेव शम्भो। कराचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रावणनयनजं वा मानसं वपराधं विहितम् अविहितं वा सर्वमेतत् क्षमास्व। जया